2 महिने झाले पाणी आम्ही दुसऱ्याच्या नळाच्या कापायचे ना. ऑपरेटराक विचारले, ऑपरेटर सांगता साहेबाक सांगा. टँकर आलो की साहेबाक चल म्हणटा साहेबाकडे. आम्ही विचारले ना कोणा एक्स्ट्रा उदीक जाय जाल्यार साहेबाकडे. साहेबान सांगला आता आपण येता म्हणून पळोवंक म्हणून. कित्या खातीर आणि पाणी ना? आम्ही त्यांना काय सांगला म्हणा साहेबा जर तर आमकां पाणी मेळना जाल्यार आम्ही डायरेक्ट वचून आम्ही आदमेरी करतो. टँकर येना तुमच्या गावात? टँकर येता पण टँकराची पाणी खोदून आणि टाळो आमचो बसता. आमकां संवय ना त्या टँकराची खोदून पाणी येता न्हू ते. कितले फावटी येतात दिसाक टँकर? सकाळी एकदाच येता. आणि ते बी अर्दी आयदनां मेळटा, अर्दी मेळना. काल सकाळी येयल्ले. ते बी कळसो भरूंक दिना. बॅरेल भरून घ्या म्हणून सांगता. बॅरेंतले उदीक पिवपाचे. ते बी रस्त्यार दवरता आम्ही बॅरेल. कळसो कित्याक भरूंक दिना ते? साहेबान सांगला. सांगता टँकरवाले. बॅरेल ते रस्त्यार उदीक दवरलेले रातभर ते सांगता बॅरेलात भरूंक बेगीन जाता. आमच्या भुरग्यांक दिवपाचे काय उदीक ह्यो. कारण कितले दीस झाले आता पाणी प्रॉब्लेम आसा? आता 2 महिने झाले. 2 महिने आम्ही ओग्गी रावली. 2 महिने झाले उगी राहिली. आज येतले हे वाल बसयता म्हणटा लागले. वाद बसयता, पायपां मागता येता म्हणटा जाता. अर्ध्यांक पाणी दिता टँकर